दीदी, ये कुम्हड़ा के हलवा ल चीख के बता तो कइसे बने हे ते। मैं पहिली बार बनाए हंव दीदी। अरे वाह मधु। ए ले दीदी। मस्त लगत मधु। सही में का दीदी? दिखा तो, महूं चीखहूं। ए ले। ए तो सिट्ठा हे दीदी, मोला तो अच्छा लागिस हे। ते मोर से झूठ बोलत हस दीदी, मोला बुरा मत लगे कहिके। अरे नहीं रे, अच्छा बने हे। अउ अगर तोला सिट्ठा लागत त ते एमे शक्कर डाल ले, तहन सही हो जही। हाव दीदी। अब उदास काबर होत हस मधु तेहा? कभू कुछु नया चीज बनाए के कोशिश करथों, कभू सही से नइ बने दीदी, कुछ न कुछ कमी तो हो ही जथे। त एम उदास होए वाले का बात हे मधु? जे चीज के कमी तोला लगत हे, ओला सुधार के ते बेहतर बना सकत हस। एक बार में जो चीज अच्छा से बनथे, ओकर खुशी ही अलग होथे दीदी। अउ मोर से तो कुछ न कुछ कमी रही ही जथे। मधु, इहाँ तो कतको अच्छा इंसान हो, ओकर अंदर भी कुछ न कुछ कमी रही ही जथे। फिर तो ये सिर्फ पकवान हरे। कमी चाहे इंसान में हो या पकवान में, ओ तभे सुधरथे जब ओला बार-बार सुधारे के कोशिश करथन। अंत में ओ कमी ह पूर्ण रूप से समाप्त हो ही जथे मधु। हाव दीदी, अउ मधु, कोशिश करे में तो सब अच्छा हो जथे। अउ ये हलवा ओतेक भी बुरा नइ बने हे जेला हमन खा नइ सकन। एला अगर मैं बनाए रहतेंव, ये बुरा भी बने रहतिस, तभो ल मैं खातेंव, काबर कि एला बनाए में मोर मेहनत लगे हे। मेहनत के फल मीठा अउ अच्छा होथे, भले ही परिपूर्ण ना हो त का हो गिस। हाव दीदी, ते बिल्कुल सही बोलेस। जा मधु, एमे तोर हिसाब से शक्कर मिला दे अउ मोर बर इसने निकाल देबे, मोला त इसने अच्छा लगिस। हाव दीदी।